मारल इतना आसान ना होला, खास करके जौन हार्ड लेंथ गेना होला, गुड लेंथ गेना जरा कहे जा ओजा गेंदबाजी भय रहे, ऐसे इनका सफलता मिला रहे। एकदम हार्दिक पांड्या के वापसी राशिद खान के गेना का पूरा पार कर दलन, वैसे ही बुमराह के गेना का भैया पार कर दा। देखा इजा हर्षल अपन कबो गेना के धीरे फेंक के कबो तेज फेंक के सबसे ऊपर बाणे 20 गो विकेट के साथे, तो बुमराह दूसर के नंबर बाणे। चक्रवर्ती, अर्शदीप, नटराजन पंजाब के दुओ गेंदबाज लोग बाणन जा, लेकिन चक्रवर्ती के भी चक्रव्यूह बढ़िया से रचल जाता। बुमराह का आज पार कर दिए हर्षल पटेल एकदम बिल्कुल पार कर दिए एजा, और आराम से पार कर सकेलन। काहे कि एजा स्विंग बहुत ज़्यादा होला, थोड़ा हवा चल रहा, समुद्र किनारा भी बा, समुद्र थोड़ा सा दूर बा जरूर, लेकिन नदी बा और खुला बाटे। एजा आमतौर पर देखल जाला कि ईडन गार्डन में स्विंग मिलेला, गेंदबाजन के स्विंग से फायदा मिलेला। तो इनका तो स्विंग बढ़ले बा, साथ साथ ही और जौन तो कोच्ची गेना कहेला वो बाटे, स्लोअर बाटे, बहुत सारा वेरिएशन बाटे, और अलग अलग बल्लेबाज खातिर अलग अलग तरीका अपना होला। कभी देखबा क्रीज के कोना से फेंकेलन, कभी बाएं हाथ के बल्लेबाज के राउंड विकेट आ जालन, जौन एगो जगह बनावे के कोण बनावे के कोशिश करलन, तो हर अख्तियार औजार निकाल लेलन। एकदम बुमराह के बारे में हमने के बात की नहीं जा, लेकिन एगो ऐसा और खिलाड़ी हम टीम के कप्तान के बारे में बात करते नहीं, हार्दिक पांड्या के बारे में। बैट उतना बढ़िया नहीं खे चलल, लेकिन गेंदबाजी से वापसी कर ले बाणे। एसआरएच के खिलाफ जब विकेट लेके बतौलन कि भाई हमरों के सोच समझ के खेला जाए। सही बात कल एसआरएच के साथ तारा का पहले भी कहीं जन 3 विकेट ले रहा, शानदार गेंदबाजी भई रहे। हालांकि उजा पीयूष साला का भी साथ मिला रहे, वो 3 ले रहा, लेकिन इनकर गेंदबाजी में एगो खास चीज देखे के मिलल, तनी गेना के हिट करता रहन, और बैक ऑफ द क्या कहल जाला, हार्ड लेंथ गेना जरा कहल जाला, थोड़ा सा बैक ऑफ द लेंथ गेना के फेंकत रहना उजा, और विकेट टू विकेट गेना के रखले रहन, ऐसे इनका सफलता मिला रहे। उजा मारल इतना आसान ना होला, खास करके जौन हार्ड लेंथ गेना होला, गुड लेंथ गेना जरा कहे जा ओजा गेंदबाजी भय रहे, ऐसे इनका सफलता मिला रहे। एकदम हार्दिक पांड्या के वापसी ऐसे भी जरूरी बा, काहे कि विश्व कप भी बा, तो ओकरो तैयारी कईल बहुत जरूरी बा। लेकिन एक बार चल जाओ उन्हीं के मैदान में भी देख ले जाओ कि का अपडेट बा भाई, बुनी पानी रुकल बा कि ना। जी भाई बिजली चमकता भाई, कड़कता, अरे बाप रे बाप, अरे भाई तो कड़कता भाई, लेकिन एक चलती देरी भी बा भाई। टॉस में पूरा एकदम तोप ओप दिल बा मैदान के, बढ़िया से लेकिन हाय देखा बिजली कितना कड़कता हो, अरे भाई जादू वादू लौकेला ऐसन जब बिजली कड़केला, पता बता रहा। हाय देखा ये जब ऐसे लोग इतना रिलैक्स बा लगे। हां ये कहला कि क्या काहे मुदत रहा निशान ई दादा कहलन कि बिजली मत देखा। एकदम देखा बिजली कड़कता होने मैदान में, बिजली कड़केला तो जादू भी होला। तो जादू का भइल बा कि मनी भाई के हमनी कहले माई जा कि जा तू खा पी के आवो, मौसम बढ़िया होता, चाय पकौड़ा खा के आ, लेकिन देखा जादू है जो देखला हमनी के